गुड मॉर्निंग स्टूडेंट्स। षष्ठ श्रेणी पिलामानकर जन्मभूमि साहित्य बहिर जन्मभूमि पद्यटी कवि होती पद्मचरण पट्टनायक। पिलामाने मो प्रथमे तार कठिन शब्दटा लिखिदेछि। देख, रवि अर्थ सूर्य, तुषार शोष, पक्ष बोले छाती, धरा पृथ्वी पृष्ठ तो ये विचरण करवा बुलवा पितुला कंढे ये भितरे भितर अर्थ बांटी थाए। तापर सकले सकल अर्थ समस्ते, जलधर अर्थ मेघ, तोरा अर्थ मनोहर, गिरी अर्थ पर्वत। देख, भितर बोली बांटी थाए बांटा चारिआडे खेली जावा। तापर आसला सकले सकल अर्थ समस्ते, जलधर अर्थ मेघ, गिरी अर्थ पर्वत, सौदामिनी अर्थ बिजुली, मुक्ता मुक्ता स्वच्छ निर्मल, विहंग अर्थ पक्षी, कानन अर्थ बण जंगल, तोरा अर्थ मनोहर, विचरण अर्थ बुलवा, पितुला अर्थ कंढे। देख, स्निग्ध अर्थ आरामदायक, शीतलता कारक। स्निग्ध अर्थ आरामदायक हम और शीतलता कारक हम। कृतघ्न बोले जे उपकार को स्वीकार करे नहीं ताको कृतघ्न बोली कह जाए। अक्षय जहाँ क्षय हुए नहीं बा अमर ताको अक्षय कह जाए। जन्मभूमि प्रश्नोत्तर जावा। प्रश्नोत्तर है देख, एक नंबर प्रश्नर क आमे जो देश जन्म लाभ करिछु ताहाको कौन बोली कहवा। उत्तर है आमे जो देश जन्म लाभ करिछु ताहाको जन्मभूमि बोली कहवा। तापर ख जीवन धारण करने पाई जन्मभूमि आमको कौन दिए। उत्तर है जीवन धारण करने पाई जन्मभूमि आमको फल शस्य प्रदान करे। ताहार वायु आम निश्वास प्रश्वास प्रभावित हुए। ताहार स्निग्ध और स्वच्छ जल रे आमर शोष दूर हुए। ग नंबर जन्मभूमि क्या सहित तुलनीय। उत्तर है जन्मभूमि माँ सहित तुलनीय। ग नंबर परिवार रे फुटिला फूल माने किए। उत्तर है परिवार रे फुटिला फूल माने होउछन्ति स्नेहर पितुला समान भाई और भौणी माने। तापरे ओ नंबर मणि और मुक्ता क्योंठी सहायता हुए रही। उत्तर है खनि रे मणि और समुद्र रे मुक्ता सहायता हुए रही। 6 नंबर जन्मभूमि प्रति आमर कि कर्तव्य रही। उत्तर है दूर देश रे थाई आमे जन्मभूमि को मन पकाई तापाई विकल हेबा और झुरी हेबा तापाई शरीर रक्तबिंदु दान करिबा ये सब कर्तव्य रही। तारपरे 6 नंबर क्यों मानक नाम लोकमुखरे काले काले रहे। देख, उत्तर निज देशर मंगल पाई आपनार शरीर को जो महावीर माने दान करिछन्ति निजर सुख शांति रे घर परिवार को भूली भिक्षा थाल धरी घर घर बुली एपरिकी लोकंक मंगल पाई बहु कष्ट सहिछन्ति सेही मानक नाम लोकमुखरे काले काले रहे बा रही थाए। तापरे नेक्स्ट क्वेश्चन अच्छी कि नहीं देखिबा। नेक्स्ट क्वेश्चन नहीं, तापरे सरल अर्थ को जीवा।
सिक्स क्लास पिलामानଙ୍କର जन्मभूमि कवितार सरलार्थ सरलार्थ ହେଉଛି क नंबर ସେହି ମୋର ଜନ୍ମଭୂମି जननी समान धरा तले कहीं अच्छी ता समान स्थान। यार आम सरलार्थ करवा देख उत्तर से ही मोर डट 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 समान स्थान पूर्णच्छेद इन्वर्टर कमा शेष। देख संचिता पद्यांशटी पठित षष्ठ श्रेणी आम साहित्य बहिर जन्मभूमि शीर्षक कवितारू आनीत। एठारे कवि जन्मभूमिर परिचय प्रदान करने सहित ता सहित कहीं तुलनीय नुहति बोली उल्लेख करछन्ति। देख कवितार प्रारंभिक पर्यायर जन्मभूमि परिचय प्रदान करने जाई कवि कहिछन्ति जे ଯେଉଁ ଦେଶରେ ମୁଁ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଛି, ଯାହାର ପବନ ମୋର ନିଶ୍ୱାସ ପ୍ରଶ୍ୱାସରେ ବହୁଛି, ତା ସହିତ ଯେଉଁ ଦେଶର ରବି କିରଣ ଓ ଉତ୍ତାପ ଦେଉଛନ୍ତି, ତାହା ମୋର ଜନ୍ମଭୂମି। ଯାହାର ସୁଶୀତଳ ସ୍ୱଚ୍ଛ ଜଳ ପାନ କରି ମୋର ଶୋଷ ଦୂର ହେଉଛି, ଯାହାର ଫଳ ଓ ଶସ୍ୟ ଖାଇ ମୁଁ ଜୀବନ ଧାରଣ କରୁଛି, ଏପରିକି ବକ୍ଷ ଦେଶରେ ମୁଁ ସର୍ବଦା ଚଲାବୁଲା କରୁଛି, ସେହି ଦେଶ ମୋର ଜନ୍ମଭୂମି। ଓ ମୋର ଜନନୀ ପରି ଅଟେ। ଏ ପୃଥିବୀରେ ତା ସହିତ ସମାନ ହେଲା ପରି ସ୍ଥାନ ଆଉ କେଉଁଠି ନାହିଁ। ବାସ୍ତବରେ ଜନନୀ ତୁଲ୍ୟ ଜନ୍ମଭୂମି ସହ କେହି ସମାନ ହୋଇ ପାରିବେ ନାହିଁ। ତାପରେ ଖ ନମ୍ବରକୁ ଆସିବା। ଖ ନମ୍ବର ହେଲା ତାହା ଲାଗି ଶରୀରର ରକ୍ତବିନ୍ଦୁ ଦାନ ଯେନ କରେ କୃତଘ୍ନ ସେ ପଶୁର ସମାନ। ଦେଖ ଉତ୍ତର ତାହା ଲାଗି ଏଠି ଇନଭର୍ଟେଡ୍ କମା ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। ତାହା ଲାଗି ଡଟ୍ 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 ପଶୁର ସମାନ ପୂର୍ଣ୍ଣଚ୍ଛେଦ ଆଉ ଇନଭର୍ଟେଡ୍ କମା ଶେଷ। देख उक्त पद्यांशटी पठित षष्ठ श्रेणी आम साहित्य बहिर जन्मभूमि शीर्षक कवितारू आसी। जन्मभूमि पाई जी किछि त्याग न करे से कृतघ्न और पशुतुल्य विवेचित हुए, ता कवि एठारे वर्णना करछन्ति। देख यही जन्मभूमिर अन्न जल खाई प्रत्येक मनुष्य आपणार शरीर को जीवित रखिछन्ति। सेही माटी मार परिचय रे अन्य निकटरे परिचित हुअन्ते। तापरे तार गौरव रे सेमानकर सुख सौभाग्यर उदय हुए। तार पतन रे सेमानक पतन अवसंभावी होई पड़े। सेही जन्ममाटीर कथा को दूर देश रे थाई मने पकाई मनटा गोले घांटी हुए। मन दुखरे ताकू देखिबा पाई सर्वदा झुरी हेबाकू पड़े। सेही जन्ममाटी ठारू बहुल भावे उपकृत होइथिबा व्यक्ति यदि आपणार शरीर रक्तबिंदु माटी माँ पाई दान न करे, तेबे
ସେ ପଶୁତୁଲ୍ୟ ବିବେଚିତ ହୁଏ। ତାକୁ କୃତଜ୍ଞ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଜନ୍ମମାଟି ପ୍ରତି ସର୍ବଦା କୃତଜ୍ଞ ହୋଇ ରହିବା ଉଚିତ। ବାସ୍ତବରେ କବିଙ୍କର ଏହି ଉକ୍ତିଟି ଯଥାର୍ଥ ଅଟେ। ନେକ୍ସଟକୁ ଯିବା। ନେକ୍ସଟ ହେଲା କଖ ଗ ନମ୍ବର। ଗ ନମ୍ବର ଅଛି ମୁଣ୍ଡଝାଳ। ମୁଣ୍ଡଝାଳ ଗୋଡ଼େ ମାରି ସ୍ୱଦେଶ ମଙ୍ଗଳେ ଲେଖି ଯାଇଛନ୍ତି ନାମ ଅକ୍ଷୟ ଅକ୍ଷରେ। ଦେଖ ମୁଣ୍ଡଝାଳ ଅକ୍ଷୟ ଅକ୍ଷରେ। ଉକ୍ତ ପଦ୍ୟାଂଶଟି ପଠିତ ଜନ୍ମଭୂମି ସାହିତ୍ୟ ବହିର ଉକ୍ତ ପଦ୍ୟାଂଶଟି ପଠିତ ଆମ ଷଷ୍ଠ ଶ୍ରେଣୀ ସାହିତ୍ୟ ବହିର ଜନ୍ମଭୂମି ଶୀର୍ଷକ କବିତାରୁ ଗୃହୀତ। ଏଠାରେ ମହାବୀରମାନଙ୍କର ଜନ୍ମମାଟି ପାଇଁ ମହାନ ଅବଦାନ ସମ୍ପର୍କ ଆଲୋକପାତ କରିଛନ୍ତି କବି ପଦ୍ମଚରଣ ପଟ୍ଟନାୟକ। ଦେଖ ଇତିହାସ ପୃଷ୍ଠା ଲେଉଟାଇଲେ ମହାବୀରଙ୍କର ବହୁ ଅମର ଜୀବନ ଗାଥା ସମ୍ପର୍କରେ ଜାଣି ହୁଏ। କେହି ବୀରଗଣ ନିଜ ଜନ୍ମଭୂମିର ମଙ୍ଗଳ ବିଧାନ ପାଇଁ ଆପଣାର ଶରୀରକୁ ଦାନ କରିବାକୁ ପଛାଇ ନାହାନ୍ତି। ନିଜର ସୁଖ ଶାନ୍ତି ପରିବାରକୁ ଭୁଲି ସେମାନେ ଭିକ୍ଷା ଥାଳ ଧରି ଦ୍ୱାରେ ଦ୍ୱାରେ ବୁଲିଛନ୍ତି। ଏ ମାଟି ପାଇଁ ସେମାନେ ନିଃସ୍ୱ କାଙ୍ଗାଳ ହୋଇଯାଇଛନ୍ତି। ଅନ୍ୟର ମଙ୍ଗଳ ବିଧାନ ନିମିତ୍ତ ମୁଣ୍ଡଝାଳକୁ ଗୋଡ଼ରେ ମାରି ବହୁ କଷ୍ଟକର କାର୍ଯ୍ୟ କରିଛନ୍ତି। ଏପରି ବୀର ସନ୍ତାନମାନେ ନିଜର କର୍ମ ଦ୍ୱାରା ଅକ୍ଷୟ ଅକ୍ଷରେ ଆପଣାର ନାମକୁ ଲେଖି ଯାଇଛନ୍ତି। ଲୋକମୁଖରେ ଯୁଗ ଯୁଗ ଧରି ସେମାନଙ୍କର ଅମର ଗାଥା ପ୍ରଚାରିତ ହୋଇଛି। ସେଭଳି ସନ୍ତାନ ଲାଭ କରି ସେମାନଙ୍କର ପିତାମାତା ଓ ଜନ୍ମଭୂମି ଧନ୍ୟ ହୋଇଛି। ସେମାନଙ୍କର ଜୀବନ କାହାଣୀ ଆମକୁ ଉଦ୍ବୁଦ୍ଧ କରୁଛି। ବାସ୍ତବରେ ଶୀର୍ଷକଟି ଶିକ୍ଷାମୂଳକ ଅଟେ। ଏ ଥିଲା ଆମର ଜନ୍ମଭୂମିର ସରଳାର୍ଥ। ଏହାକୁ ପିଲାମାନେ ଦେଖିବ ଆଉ ଭଲସେ ବୁଝି ଖାତାରେ ଲେଖିବ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।